क्या भाग गला? हमार औरतिया हम कैसे रहिया? साला धीचोदा भाग गलो तो हमरा को काहे है? हम भगा देलिया। कौन भागल क्या? ओह नो, समझा दे तोरा। खाली मौगी भात रखा ही घरवा में पसरा ही सकरा से तो के कारबार चल जीता से न बताए क्यों कोई धुआं धंधा है कि तोहनी नियन आदमी दुनिया में कोई है या नहीं बेटा पुथू जैसे तोहनी कर रही है। ए बुढ़ाठिया बोलने से बोलने कौन हमरा समाज के लंगटा घर घर है ना के ना तुम्हारी मातवारी बल्ले वाली से देखत रह जाओ हम रहिए नहीं तना से पूरा डम का बैठल खा रही है ऐसी तोहनी के खा ले मिले तो खाली घरवा में ढुका रहे से। बोलला से बोलला हमरा से आज के बाद बोलो मत करिहा। ना ना तू बड़का महारानी ही तो हम देखत नहीं जाओ अपने रही घुसे में घर रहे करे ना गुड़वा कभी कुछ कहा है कि खेती बाड़ी कैसे हो बेचे से जरा कहा को कोई खेतवा पर देखे से न बता हमरा और कहा कि बोलवा नहीं करिए तू कहीं तू लड़ साहब कहीं निकल जाओ हमारे घर से तो हम दोनों निकल जाओ हमरा ये तो नहीं बैठे बैठे खा ले तो नहीं कमाइयो आप तो नहीं खाना खाली बैठे बैठा। लगत है कि कितना मार बदर ले है दुलार देखावा है भतार के दुलार देखावा है तू अब बताइयो ओकरा के भड़ुआ के भी हम समझावइयो लगे कितना मार बदर ले देखी ने हपास रोवा है लगा है कि एकदम डांग बदर ले है एकरा सब नाश करके धर देना कहां है हफसा है काट। अरे हट नहीं यार माथा पर सवार हो गया ना यहाँ यो ना भाई हटो करा दारू पी ले के। अरे बोल बोल माँ। ओह नो बोल और बोला 17 17 18 20 25 30 45 40 ना ना सॉरी 50 60 70 90 95 96 97 97 97 ए 100 रहे थे। हल्दी चुना अब बनाओ तू। चल तो जल्दी चल तोर चाल। हाँ हम हाँ उलाटे तो दूर एक ही को सटना। हाँ ले तोर से बढ़ा के दे लिया देखने ले लियो घचाक दबा हम लोग 100 ने पूरे चले। यार मार देते। कुछ पक्ष नहीं देखता लगा हम मेहरारुआ रोवे थे वो तोरे बड़का कान हो खेल नहीं यार ना ता हम मेहरारुआ रोवे थे और दूसरा को मेहरारुआ में ना रोवा है। अरे हम विदागी कराओ जाए मेहरारुआ के ते ही ऐसी रोवा है। ए चाचा एक आध घर खेल हो हम आवाइयो ले खेल चल। देखी कहे थे हम मेहरारू रोए थे कौन रे हाँ कौन रोए थी हाँ बोल माँ खाली हुकार माँ कौन रे गिर गए यार कि पेट दर्द था। ओह नो हाँ ओ कनिर बांसा के गिर गने के पेट दुखाता गिर गले बापा छीन छीन के गाड़ दो घरों में घुसल घुसल गरीब दिल का मार को नहीं ने माँ तो तबे काम तू हां अच्छा आवे दे समझा दे लीलवा लगा देवे हम। अच्छा चुप रहा। अच्छा चले पंख होता है रोते तो मार दी मां हट को हियाम ना जवाब कहां अरे रब्बा पे पुता घरवा में तो कहां जिमी हम अपन हेर जिमी आ कहां जेवा? कोढ़िया ता हम अकेले रहिया तू ही बोल। नो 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 चल ले आओ बाजे चल समक लील वाला ना करबो हम कहे बाजे आओ दे ना समक लील वाला लगा दे ना हम ऐसे चल ले मुर्गा ले वो समक है चल तोरा सब फसलाए वाला नहीं कोढ़िया चल ले मुर्गा ले वो 1 किलो। कहो विनेश्वर भैया बड़ी कार में आके बैठल हा खाना उना खाई ना बैठल है करे चला सुखाड़ी भाई कहाँ जीवो हो इधरे इधरे जाइत रही खेतवा दने जाइत रही। हाँ खाना तो ना तू तो खा लेनी लेता। हाँ भैया हमारा तो टेंशन है ना हो बाल बच्चा हाथों घर में पुतो हो देखा भला तू समय से खाना हाँ। तोरा मिल जाओ ना। हाँ भैया चल तोरे ठीक हो बड़ा हमारे को पुथू हो ना लड़ाई होलो है आज घर से मैंने बैठल हिया। Oh no हमने धाम करती हो सुखाड़ी भाई दिन भर रटल चलही सला घास निकावे ले सब धर ले दिन भर खाली घर हम घुसा रहती टाइम से खानो नहीं बना हैं। अब बोले ही तो फिर एगो बाल बच्चा अब तू बोली चाहे करी तो कुछ सुनबे नहीं करती वही बोला लिए खाना दाना हमारे ना बन लो हम ऐसी कि 12 लगा बज गए ना हो। अब हम कैसे बताइए हो हमरा गाड़ी देखे ना 12 से काम ना बजले मर देता है भूख या लग जाए बतावा ना है यहाँ पेट में बतावे लगा है कोशिश करिए भोरे भोरे उठा लिए 4 को बात कर लिए खाना ना बन लो है। और बाबू साहब को ऐसे कुछ वो नहीं न करे ने मेहरारू के कहनो डांटबे न करे कुछ ही ओकरा कहिए हो यही पर आदमी बोला है 4 को मारे भी तो कहे कि आदमी काहे ले मारा है बुढ़ारिया होकर पुतोहिया को मारा है यही न कहते हो। अब बाल बच्चा जोड़ीदार हो जाए तो हाथ भी लगावे के ना बने। Oh, no. हाँ बात सही है। अब हाथ लगाई कहीं तू अब तू तोरा से हो गलो जोड़ीदार कहीं मार दिल को पटक दिल को तो लीलवे लगी तो का करिए जे करती से करती हम कुछ चाहिए मार देते हैं कुछ कहे के बना तो आनियो ने डांटी सुनी हमने ना हम अलगे हो जीबे अलगे हो जीबे बुढ़िया चल गेले दांत किशोर के हमरा एगो पेट है से हु अखनी के भारी हो गए कोची करिए हो कुछ बोला ही तो तूफान हो जाती है हमरे। Oh, no. का करमी भैया पढ़ा लिखल हाथों ने पुतोहिया इसीलिए दूत यार पढ़ा लिखल के गोली मारने पढ़ा लिखल आओ नरकवा में डूब जात समय न्योरल बढ़िया अनपढ़ है तोर दुगो पुतु है तू ने अनपढ़ है तू एक लखे ठीक है तू कौन काम के पढ़ा लिखल है। Oh, no. बता ही ने कुछ लूर है ने कुछ है कहीं कुछ तो करते कुछ कमाई भी न तो का खेमी हो आओ तो कहना यही पे बोले ही तो तीर दोख लगायो खाली। अरे एगो हमर बाबू साहब भी पढ़ लिख करके का है सब पढ़ लिख करके अनपढ़वन के बाल बच्चा न ठीक आती हो कि घड़ी 2 पैसा लाके कमा करके पापा के देता थी घर दुआर चलवे थी हैं। तू पढ़ के का कहनी दिन भर ताश खेला ताश में खेले से काम चल जीता है तू ही बताही एकदम गलत रास्ता धार लेलके है तोर बेटा गलत धार लेलके ते अपने जात दूसर के का लेते जिंदगी में हम बताही कि मर जर के कहना हम भूख मार करके घर के रिक्शा चला चला के कमा करके पोसली तो देखे थी एक कट्ठा बेचे के लिए कहना हो। Oh, no. इतना दुख संकट है ले इतना हमारे देखा गोड़ उघड़ी टूट गए कैसे कैसे करके हम कारोबार के लिए लेकिन ओकर के इकट्ठा कहनो बेचे के लिए कई घड़ी हमरा टाइम से खाहू देवे लायक ना थी हो अभी तो हमारे गोड़ हाथ चले थे से धंधा करा थी कल हम अगर बैठ जीवे अस्थाहुर हो जीवे तो कोई देखता थी हमरा हो तब बेटवा जर को कुछ नहीं बता थी यार बेटवे चिकन रहा था तो हमरा इतना होता है खाली नहीं कि दिन भर ताश खेला है मौगी ऐसे घर में सुता है दिन भर पलंग तोड़ा है कोई ओकरा कारोबार नहीं है समय से खाहुल न मिलते तो आदमी मर न जीते हो। Oh, no. हाँ हैं गलत कर रहा थी नहीं सब गलत कर रहा थी सब अपने जात साला। अरे वो यहाँ बैठ के मातो बन रही है कुछ क्या ही रे यहाँ पकड़ के हार दिया तो तोरा कौन बचावा सब बता तो पहले देखे थी ना हो सुखाड़ी भाई कैसे बोल रहे है से यही कहा कि पढ़ल लिखल बेटा है देखे थी बोलिया करने ला से बोलिया हम कहा पकड़ के हार दिए बताही तो जाना सुखाड़ी चा हम मेहरारुआ सुखाड़ी का कुछ कहता है कुछ तोर मोबाइल के कौन मोबाइल का हां और मरालियो है हां गाड़ी का तो छीन छीन तू देनी है कहल के कह तू कि कौन गोवारिया को गाड़ी दल को है मेहरारुआ गोवारी दे तो कौन देता बताही 12 बजे न हो। हाँ। सुखाड़ी भाई अभी 12 बज गया अभी तक का खाना ना दल कहते ही काने दोनों मौक बता रहा था हो हैं और कहा है कि बोले पर तो कहा है कि तिरदोख लगाओ तोरा तिरदोख तू सिनेमा ताने का तोरा बड़ा भी हमर बसाती नहीं रे। तू का समझ गई तू हमरा? ना बने तो खाना हूँ ना बने तो निकाल जाओ हमारे घर से दोनों। ना निकलवाओ ना ना निकल तू। हाँ ना निकलवाओ कैसे हमारे घर में तो नहीं तो रहा ही से निकल हमारे घर से दोनों। ना निकलवा ना निकल। खाना भी बन तो कुछ 12 बजे कुछ 2 बजे बन तो 2 बजे 2 बजे बन तो चल जाओ हमारे घर से। देखे तीन कैसे दहिया तान डाले है तोरे भूखवा लगा। हाँ अरे बाबू कम से कम सोच समझ के बोल ही लगा भूख लगल हो कितना हकड़ के बोल रहे हकड़ के बोल रहे एकरा मतलब का तू कोची ही रे तो नहीं मत बता तो नहीं घर में घुसल घुसल खाई में हम खाटिए जा करके देखे के नहीं कटबारी का खान लो न गेल बिहने कहां के नहीं तू न गेल कैसे कहां तू के नहीं हाल तू न दे तू तोरा ठर साथ जिया ताश खेले से तोरा गुजारा हो जे तू बुढ़ बाग बना रही हमरा। ओह नो हां गुजारा तोरा कहां तू बैठ के ताश खेले से हमरा ध्यान में ना मन नजरिया ना है तो न खेले कहीं ताशवा ऐसे में रुआ जा करके लूची लगा को तो दौड़ा नहीं अब कहे कि मार भाई मार के देखी रे साथ के हमरा जोरे उतना हमरा बसाती ना है। यार हम नाट देलियो कि साला तने मट्टी में मिल जे मारे कोढ़िया कहीं तू कल 10 आदमी बैठाबैयो अब बैठा बैठाहे न ता निकाल तू हमर घर से हमर हिस्सा दे दे। ओह नो हिस्सा हां कोची के हिस्सा रे हिस्सा होई कोची के हिस्सा का तोर हिंगा माने को तू खाट के कमा करके किन के रखनी है तो जलमल नहीं या हम हां तो जलमल नहीं हो। हाँ तू हमर जलमल ना है तू निकल घर कैसे नहीं जा कैसे नहीं कैसे बताई दिनेश्वर भैया तो हो गलती बोला ही बाल बच्चा तू हो बाबू कम से कम सोच समझ के बोलमी ने सोचे समझ के नहीं बोले हो। दिनेश्वर भैया खाना ना खैल कहे ई कोई चिंता है एकरा खाली मेहरारुआ जा करके लुतरी लगा देल के तहले कहा धर के हुर कोच देबे केतना तो हुर को चलो हुर को खाना बनावे थले हो सुखाड़ी चा काहे थे खाना बनावे थली तो रोवे लगते कब बनैते खाना रोवे लगलो काहे रोवे लगलो तू काहे रोवे लगलो तू गल छीन छीन गाड़ी देनी है। हाँ, हम गाड़ी देलिए है। हां तो कौन गाड़ी देबा देमी तो ना बन तो खाना ना बन तो तोनी कर लीलवा कल बैठाबे ये बुलाबे बैठाओ ता बैठा बुला मुखिया जी को बुला के तोनी घर से निकाल दो बुला बुला निकाल तोनी घर से नीलवा लगाइए दही तोनी के रुक। बोला बिनेश्वर मत तो काहे ला पंचायती बैठेला है हम काले पंचायती बैठे हुए मुखिया जी जे बोले ले कोई सकरा से पूछा तो तोहरे बेटवा ना है महाराज तईने हमर बेटवा है तो कहा काहे ले बोले को से पूछा ओकरे से। हां बोलो तुलसी हमरा कहना है मुखिया जी। हां हां बाप है ने हमेशा गार दे हम मेहरारू के गार तो देवे करे है और कहा मारे ला नहीं बतावा तो ई काहे ला मारे ला कहा ऐसे ने कहीं तू हमरा सिंह फुटल चलाए कैसे थाई मारले चले करो गाड़ी देले चले जाए काहे ला बता है ने बात है ऐसा मुखिया जी कि जैसा हमरा टाइम से खाए ला नहीं मिलता है एक खानी दोनों हाथी मौक में हारू से अपन खाली देखा थी दूसर के करो ना देखती न खेती देखना न पारी देखना है ये बाबू साहब खा है दिन भर ताश खेला है। Oh, no. एगो मेहरारू ऐसे दिन भर खाली पलंग तोड़ा है ऐसी कारबार चल जीते खनी के टाइम से खानो ना मिलते मुखिया जी तो काहे ला आदमी रहते से बताओ कल ऐसा बेटा पूछ रहा। बात तो सही है बात सही न कपार है तू ही बतावा मुखिया जी हम मेहरारूए चल जीते तो हम कौन लोग के रहबे तीनों तुम लोग से चल जबे कि ना का तोरा कहना है से बता दो हमरा कहना है हमको हिस्सा बांट दो। ये कैसे होगा जी 5 गो 5 है ना पहले पूछेगा ना किसको जायज ना जायज। हाँ तो पूछ ले। हाँ हो सुखाड़ी में तो बात सही हो। देखा मुखिया जी गलती तो दोनों देने से है एक देने से तो गलती ना हुआ है तुहू जरी मुँह चाप हो बिनेश्वर भाई आदमी एक आंख चापा है तब बेटा पुथू बसा है। अरे चुप रहो सुखाड़ी भाई तू खाली यहाँ चापलूसी करे ना ना जानी तू एकर मेहरारू के ननसुइया ननसुइया भीतरे भीतरे काप काढ़ा है तोरा का पता हो अभी तोरा कोई बोलते हैं सुखाड़ी चा के हो सच्चाई बोला तो दुख लगा। काहे ले दुख लगते हमरा मनो काहे ले से न बताओ तू हमरा। मुखिया जी इसको समझा दीजिए कि हिस्सा हम एक फुटल कौड़ी नहीं देंगे हिस्सा या पंचायत मौक में हारू जहाँ जाना है जहाँ जाए हमरा कोई मतलब नहीं है सब। महाराज तेने एगो बेटवे हम मनेरा मावे खोड़ा में जलमैला है जी। हां चुप रहा मुखिया जी बेटवा है तो जाना बेटवा नहीं न रहता है कि कपड़ा पर चढ़ करके मुतई हमरा कहा धर के हुर पूछ देवे जरा हुर पूछे का तो तेरा पर ताकत ना हमरा भी खाली कहवन के लिए मुखिया जी हुर को चला नहीं पूछा तो हुर को चलिए है। रुको ना बिनेश्वर जी पहले तो तुहानी अपने में तो लड़े था पहले समझे था ना काम मैटर है ए बार की तू इधर आवा काहे ले तो झगड़ा झुगड़ी करला है। देखा मुखिया जी लड़ाई कोई बात के ना है। हम बैठल रही सुतल रही तो बुढ़वा देख कच रहा जल जलाइत रहे हमरा देख। सुन लेला ना मुखिया जी कतो हम खर लगाउन ये जल जलाइत रही है। बैलवा के कमिनिया पर भाई से चांदी काटावला से वाला हिसाबे खानी कराती हम चले देवे खानी के निकाल दे तो हमर घर से समझ ला तो हम देखल ना चाहती हो तो के यहाँ आओ का। हाँ हाँ निकाल जो बुढ़वा तो घरवा में रहिए चांदी काटिए चांदी घरवा में। तू चुप रह तू बड़ी तू बोलबे कर रही न दे हिसाब बुढ़वा 10 आदमी कल बैठल थी नहीं तो लास्ट में हुर कुचबे। अरे बाबू ज्यादा उबेरी मत बोल बाप बाप ना होवे रे बाप मत दूगो गाड़ी दे तो आशीर्वाद होवे। गाड़ी भी दे मुखिया जी तो कोई लाई से दे है ये गाड़ी दे से पर लाई कर दे है। गाड़ी दहियो गाड़ी अभी कहाँ दिलियो अभी तो शुरुआत हो ऐसा ऐसा गाड़ी देबो कि कान में खून आ जतो। ए चाचा गाड़ी काल दे जब तोरा पुतोहिया से ना पटाव तो गाड़ी गलौज काल करे अपन हिस्सा लेके अलगे रहे गाड़ी दे तो अच्छा लगा मर देता है ने। चुप रह साला काहे ले बोल रहे अपन देखे ने जा करके अपन गांव के ठिकाना है यारवा यारवे देने का पटिशन घीचमी कि हमरा देने घीचमी एकरा पहले कहीं हमरा के हुर पूछे कहना हुर पूछा से एकरा हम देख ली तब एकरा जा करके हिस्सा देबे चल हिस्सा देबे जाय छियै मुखिया जी एकरा काहे पहले जा करके हुर पूछे हमरा त ताकत हो गेले हेता। देख बाबू तोर बाप शुरू से तपाकी केरो बात ना मानता अब तू आनिए मिला जुला के काम चला। छोड़ा न मुखिया जी और कुचे पर तो रत्ता समझ में आता है। चल रे चल। एकदम झमक के चला झमक के चौवा पर लाद दे के चले ही हम लगा है कि टेकारी के महारानी है। कोरिया ठूठा ढाहुरा निर्बान सातर हमरे पर न जारिया रहा हा तोरा देवी मैया लूटू के न ले जा। हमरा लूटते के हमरा तोरा देवी मैया न लूटा हमरा बजरो को मारल कुछ होता है मनो तोरा से के बोल रहा हो जाय था जहाँ चुपचाप जो न धर के लीलवा लगा देबो ढेर ज्यादा फटर फटर बोल मैं। ए ठूठा पारझो मारे पारझो हम ना समझे के तू कहां से। देख ले के बलदेवा वाली ज्यादा हमरा बरी मुंह मत लगाओ समझ ना नहीं तो धर के लीलवा लगा दो वही है ज्यादा अनगर के जलमल है ना तो निकल जो तू हमर घर से अभी तुरंत निकल जो। असल के नहीं तो दोगला के यार रुक तोरा निकाल के दिखा दे। रात उठा कोढ़िया बिनेसरा भर पेट खाइए रहिए जाइथिया। देखी तो एकरी बैंक के बिनेसरा हमरा का है मैरजी में गे बिना के मैरजी में बिनेसरा कहाँ बिनेसरा का तोर बाप लगा। हां ए भैया भाभी भाग कने रे कोने। हां चल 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 दादा जो इन तोर भजे भागलो रे ना हर भजे तो घरे है। अरे ना रे हमर हमर तिया तोर तिया को खाने गले बैठ के अब तक तू चल गेलो हो तोरा भाई ढौरक बता दे रुक। ए ढौरा बैठ के हुक्का पिए था हमार गांव शांति मिल गेलो ने काची होलो रे भाग गेलो से के भाग गेला हमार तिया हम कैसे रहिए आप साला धीचोदा भाग गेलो त हमरा कुछ कहे हम भगा देलिया कौन भागल क्या समझा दे तोरा कर्मा नौटन के हमरा free. No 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 no. अरे चला।